ना वो में मेला लागल रहे हां आ लइकवा मेला में भोला गइल बा अच्छा आ भोला गइल बा तो रास्ता बुझाते नहीं के हां आ वो देवी माई से गुहार करता कि हे देवी माई ए हमरा के घरे पहुंचा दो हां हम भुला गइल बानी आ चिन्ह बताओ ता कि हमरा गांव में का बा हमरा घरे का बा हाउ है बा कि गंगा किनारे मोरा गाँव हर घरे पहुँचा दो देवी मैया घरे पहुँचा दो हमारा ई सब न हर माई से मिला अरे अंगना में मामा के हर घर पहुँचा दो देवी मैया ये कहे के बा बाबू अल्लाह के सहारा लागल बा आ देखल कहा एगो बर्तन बर्तन जैसे थाली बुझी चाहे जौन पात्र बुझी जी अपन अपन विचार का रखे के बा प्रसादी रखे के बा कि तस्मई रखे के बा कि दाल भात रखे के बा आगे रहू के मुड़ा रखे के बा अपन अपन सोचो लेग पीस रखे के निगी से लाग जा लइका कहल के माई माई हो गावे के नइखे हमरा ज्ञान हो गावे के नइखे हमरा ज्ञान हो ध्यान हो पर रखियो मोरी हे मोरी मैया रे हो माई हम ज्ञानी ना ना हम वेद पढ़ले बानी ना पूजा के मंत्र जाने ले बाकी रत्ने जानी ले कि हम जवन कुछ है हमरा और बेटा है लइका कहल के माई बानिया बही लोरी का नादान हो बानिया बही लोरी का नादान हो ध्यान हो पर रखियो इस सभा में उपस्थित जितना भी बाबा चाचा दादा नोनो मित्र साथी लोग बानी लोग सब लोग के राम जी के रूप जान के भगवान कृष्ण जी के रूप जान के चरण में बंदन प्रणाम बा जितना माई बहन चाची दादी फुआ लोग बैठल बा लोग सब लोग के सिया के स्वरूप जान के हृदय से बंदन अभिनंदन प्रणाम बा ना जी हां जी हम तो बेआ जी कहने के बेआ साउंड बढ़िया बा अच्छा व्यवस्था ठीक बा हमरा देने कहते के बेआसे को बंद कट कर अरे पहले अपन झोंक
तब हम एगो ऐसा ही आदमी चाचा हाँ। एगो आदमी रहे हाँ। और जाके सागर से कल के ए सागर तू खरा नहीं होता होता तो कितना ही अच्छा होता हाँ। फिर वो आदमी जाके हाँ। गुलाब से कल के ए गुलाब ए गुलाब तुम में कांटा नहीं होता तो कितना ही अच्छा होता होता फिर वही आदमी जाके कोयल से कल के कोयल ए तुम अगर काली नहीं होती होती तो कितनी अच्छी होती होती तीनों आदमी मिल के कल करे बोकावा अरे बोकावा तोरा में कमी देखे के आदत नहीं अपना रही तो तू कितना बढ़िया अरे तू लंगड़ा रहता तो कितना अच्छा रहता हम बनकट हई और वो लंगर कट है तू लंगर नहीं रहता तो कितना अच्छा अच्छा रहता जाएगा। हम बनकट हई हाँ। यहाँ के लंगर कट है किले के पूजा के देखिए कर सोच देखिए एकर सोच देख ली हाँ तनी फोटो ले ली फोटो आता मने भक्ति कहता करत नहीं कहता कि बनल रह जीव जो भी खाए के ना नचले पगला के हनुमान जी नचली भक्ति में हाँ सर्व सम्माननीय आदरणीय रवा के तुम ऐसा पहचाना हाँ दिनेश राय जी हाँ 100 रुपए देके सम्मानित कर बने हार्दिक अभिनंदन आए हो नाचना से केहू लौंडा ना होला ना हनुमान जी भगवान के भक्ति में नचनी नाचनी भोले बाबा तानो नृत्य के नचनी नाचनी रास मंडल में भगवान को नहीं जी रास रचाते हैं तो नाचते हैं हाँ। नारद बाबा नाचिले हाँ। नाच के गा के खेसारी लाल ट्रेनिंग स्टार्ट हो गईले हाँ। भिखारी ठाकुर जी नाटक क के शेक्सपियर हो गईले हाँ। तो वो लोग कलाकारी कल तो कुछ ना हाँ। वो लोग नाचल तो कुछ ना हाँ। हम नाचिन तो लौंडा हो गनी बारी बारी की खैनी बिक दे बच गईले हम ना लागल खाइले रहो। यार। अब ले तरह के मुंह आइले रहनी है हाँ बच गईले लेका घर के माई माई वाल्मीकि तुलसी कबीर कालिदास के छवि चमकौलू ये माई बेटो गयास के छवि चमकौलू ये माई बेटो गयास के बड़े भैया हाँ पप्पू भैया हाँ जे इतना हमारे के मान सम्मान कभी भी हाँ शॉर्ट कलर के पैसा देले बारे भेटा जा चाहे फोन से बात होला हाँ। बड़ी मान सम्मान भैया दी जय हो बड़ भैया राम बन के हाँ। छोट भाई लक्ष्मण के आशीर्वाद देते हैं। हाँ। एक आवश्यक सूचना क्या है श्रद्धालुओं से अनुरोध है कृपया वंदना में पैसा देकर डिस्टर्ब नहीं करें। बहुत डिस्टर्ब होता श्रद्धालुओं से हाँ चाचा हमरा मिला तो डिस्टर्ब हो जाता रे आ सवेरे 50 रुपए झगड़ा कर रहे वापस की बात है बोले कि 2 लिट्टी खाएं तो 10 रुपए दे दो लेकिन घर के माई नहीं बैचू के बारू तू ही साथ हो Thank you.